आज आपण मानकु देखैबी केमिति घरे तैयारी करिबा मार्केट परिका पूरा टेस्टी माजा घरे बनेबा बहुत ही सहज। नमस्कार, मोर रूपश्री किचन को बहुत बहुत स्वागतम। आजिर रेसिपी भल लगिले लाइक करिवे आ चैनल रे जदि नुआ अछंती चैनल को सब्सक्राइब करिवे। तो चलंतु आजिर रेसिपी स्टार्ट करिबा। प्रथमे आमको दरकार पाचिला आंब आ गोटे कंचा आंब नेबा। मु नेइतिबा आंब किछि किछि पाचि जाइछि आ किछि कंचा अछि, तो मु 5टा आंब नेइछि। एबे आंब को काटिबा आ तार चुपा छड़ेइबा नै। मु केमिति काटुछि आपण माने देखंतु। आंब को दुई भाग करि देले आंब को एमिति काटिबा। आंब सीजन रे आपण मानको माजा बनै कि देखि पारिलिनी। आंब आनिथिले तो भाबिली मु आपण मानको शेयर करिवि। आज आपण मानको शेयर करूछि माजा रेसिपी। एमिति काटिबे आ केते सुंदर भाबरे बाहरी आसिला। एबे आंब को काढी नबा आ सेही भाबरे मु सब आंब को काटि नै कि काढी नेबी। देखंतु एबे आंब को सब काढी नेली। एबे ग्राइंडर जग रे देबा। आंब को पूरा पेसी नेबा जेमति ता भितरे जेमति खदड़ा खदड़ा रहिबनी, पूरा फाइन पेसी नेबा आंब को। आ एबे मो आंब को पेसी नेबी। देखंतु एबे आंब को मु पेसी नेली आ पूरा फाइन पेसी हेछि। आ पूरा पूरी देखा जाउछि ताळ रस परिका देखा जाउछि आ स्मेल भी ताळ रस परिका स्मेल हुए। एबे गोटे जे कोनोसी गोटे पात्र नबा, सेथिरे आंब रस को देबा। गरम करिबा आंब रस को मझिरे मझिरे चलेइबा, नहले तळ पटु लागि जिवो। आंब रस को फुटेइबा जे पर्यंत तार एक्स्ट्रा पानी न बाहरी आसीछि आ तार एक्स्ट्रा पानी पूरा मरेइ नबा। पानी को जदि मरेइबानी ताले माजा बेसी दिन रहिबनी आ बहुत जल्दी खराब हेइ जिवो। देखंतो आंबरू पानी मरी आसिलानी। एबे सेथिरे देबा चीनी। मु सेथिरे देली गोटे कप चीनी। आंबटा मिठा अछि तो मते बेसी चीनी लागिलानी। तो आपनकर आंबटा जदि टिके खट्टा अछि ताले आपण टिके अधिक चीनी नेबे। एबे भलो भाबरे चीनी को मिसेइ नेबा। देखंतो एबे आंब रस फुटी आसिलानी। आंब रसर कलरटा भी चेंज हेइ आसिलानी आ बहड़िया हेइ आसिलानी। देखंतो आ पूरा पूरी ताड़ परिका बास्ना होछि। एबे आंब रस को किछि समय ठंडा हवा पई छाड़ीबा। तळ को एबे ओल्हेइ नेली। किछि समय ठंडा हेइ सारिला परे गोटे जाली छांच नेबा, सेथिरे आंब रस को छाणी नेबा। देखंतो मु केमिति आंब रस को छाणी नउछि आ केते सारा तारा खदड़ा खदड़ा रहिछि। देखंतो से भाबरे मु सब रस को एबे छाणी नउछि आ देखंतो केते सारा बाहरिला। तो एगुडा जदि रहि जिवो ताले टिके भी पाटी को भलो लागिबनी। आ देखंतो केते आंब रसटा केते बहड़िया हेइछि। तो एबे सेतिरे पानी देबा। मु गोटे काचो ग्लास रे मापिकी गोटे ग्लास ठंडा पानी प्रथमे दउछि। एबे आउ थरे गळेइ नेबा भलो भाबरे। आ देखंतो हेले भी बहुत बहड़िया अछि। तो मु आउ थरे गोटे लास्ट रे आ गोटे मु गोटे ग्लास पानी देली। देखंतो बेसी पतला हेइनी कि बेसी मोटा हेइनी, ठीक मीडियम रे हेइछि। तो आपण माने भी एई भाबरे करिवे। बेसी पानी देबेनी, कम पानी ही देबे। एबे फ्रिज रे रखिबा गोटे घंटा ठंडा हबा पई। तो माजाटा टिके ठंडा हेले तो भलो लागे। एबे हमर गोटे घंटा हेइ गला। तो मु एबे काढी आनली फ्रिज रो। एबे आपण मानको सर्व करी देखौछि। देखंतो पूरा पूरी मार्केट परिका माजा देखा जाउछि। मार्केट परिका सुपर टेस्टी माजा रेडी हेइ गला। देखंतो आपण माने घरे निहाती थरे ट्राई करंतु। आपण माने जानि पारिबे मार्केट रे मिलुतबा माजा बोतल ठु भी अधिक एई घरे तयारी माजा अधिक टेस्ट लागे। भलो लागिले कमेंट रे आपणक मतामत जणांतु। पुणी देखा हबो आ गोटे रेसिपी रे। रहिले नमस्कार।